मास्टर धनी है माने ये हो यदि व्यास का उतर माई के भजन तो बेंजू वाला के भजन बजावे के चाहिए ई ना जे हम कहते ये मैया वो आके हमर लाज बचाओ हई लागस बजावे जे आज भर ढील दो आ मूड़ी ध के छील दो अब बताई कहते जो मूड़ी ध के छील दो ई है ऐसा ऐसा गाना आ जाई जे सुनबो त खराई मार दी एगो यही बेरा सुननी है कौन गोल बजे देवरा ढोणी चाटता ढोणिया नु चाटता औरी परिकावा ना 2 दिन में उका चाटे लगी लगबू बाबा आज नु चाटता उ तो परिकावला के देन बा बे कुकुर बे उ तो कुकुर बे हम तो जाननी है जे कुकुरे चाटेला सा ना गौल रहल हा आई कटहर के काट नियन उठ भइल फाट के आवे पलमुआ मोलायम को चाट बुझाते नहीं खे ओकर मर्दा कुकुर हो जे आदमी हो आई लेकिन कुकुरे ऐसा एगो जीव हो ओहनियो के भैया एक महीना आ गइल बा देखो तनी जे रोडे पर लगातार सब पंचायत करे पूरा एकदम गांव जवार बिटोर लेते रहे सब मीटिंग करेला तब लगातार से कहतर से जे विधानसभा में ना लोकसभा में चलो समय समय के बात बा तो चली जा तने हमने के माई के हमने के गाय जो सुमरन लैया लगी तनी खेसारी लाल के गोलर ले हन एगो तलागे अरे सैया के बेलल रोटी खइलुए तो मर्दों में कोई किस्म के मर्द होखेला सतेंद्र मर्दों में कोई किस्म के एगो मर्द होखेला से झाम देना 4 गो रोटी बना के लेके आवो आ एगो मर्द होखेला से दिन भर के थाकल पड़ू अरे रही न तो अरे रही न तो खाली तू लोयवा काट ना अरे हम ही बेल देता नहीं मर्दों में कोई किस्म का मर्द होखेला से कि ना एगो होखेला से गुलाम जोरू हां एगो होखेला से जोरू के गुलाम भला का बहुड़ जा करतानी कर जोरी ए माई लखता बेटा सुना बात मोरी बुद्धि के हाउ तू खा जनवाया गनवा हमारी आवो या गनवा हमारी आवनु हो ए माई बेटा के दर्शन बेटा के दर्शन देखावन भैया लो सागर हो बजरा उसमें बैठिए जाएंगे सुनी ना ए चाचा तिरपाल उरपाल होकर तो 2-4 को मंगा दी हाँ हाँ ठीक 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 असली भोजपुरी भाषा वहाँ के जानते हैं वो कुल देसिला कुल मंत्र है सब हाँ कितना बढ़िया कहने कि हाँ ना ना ठीक कहता है कि नीचे ना रवा सही रवा नाम हाँ जी अरे ओ पर बैठ जीती तब का कहे कर राउर दोस्त नहीं राउर में तनो क्यों दोस्त नहीं के इंची भर राउर दोस्त नहीं के हाँ जी ए अरुका हो इता ए हाय बक्सवा का लाइनवा चल गेल देखो ना ए भैया तने हो जा हिलावल मत फेरी हेलो कटल बा
देखो तो एगो बात हमारा मन पड़ल बा कहिए देता नहीं कहिए दी हेलो देखा हो के ना तारवा ढील लेबा दो तीन गो तिरपाल करवा व्यवस्था रवा करे के पड़े जब भीड़ होई ढेर हां जनता कहती है कि मानव ना छोड़ ले बनो बना दे ओकरा के बनाई बनाई तो बनावा हेलो देख ले अभियंतो जी का मंडली में एगो लड़का बतार छोड़ा देला हेलो हेलो भैया रौरा लोग से हाथ जोड़ के विनम्र निहोरा बा कि अगर प्रोग्राम के रात भर मजा लेबे के बा तो कृपया बैठ जाए लोग अभी तो खाली बूढ़ा ब्यास जी आइल बानी एकरा बाद अभियंता जी आवे वाला बानी वहां के तैयार हो चुकल बानी अभियंता जी के प्रोग्राम में बैठ के देखे हम लोग तबे मजा आई दोनों जना के प्रोग्राम बैठ के देखी लोग बहुत जगह बा बैठ के देखे हम लोग तो बहुत आदमी आती हां ठीक बा ठीक बा वो है खाली दो तीन गो तिरपालवा खाली कदम का व्यवस्था वो भैया ना कोनी है बड़ा एगो बढ़िया बात वो हमारा गांव के एगो बबन तिवारी रहले हमारा गांव के बगल में रमेश एगो गांव बा बसौली जादू जी के गांव हो और जान जाए जब का कहे के बा गोइले पूजा करावे सत्यनारायण भगवान के कथा कहे खातिर गोइले तो भेड़िया वाला कमरा ओ घरी चलत रहे खाटी पर जजमान अइले खाटी पर भेड़िया वाला कमरा बिछा देले कहले जे बाबा तले ही पे बैठी तले हम घर के मैं काम क के रेडी हम आवतनी त कमरवा बिछा के जब उगोइले नु तो वही पे 5-6 गो लइका बैठ गेल स तो ओने से अइले जादू जी ए बाबा अभी बैठनी है ना पंडित जी कहले जब मैं लइकावा है कमरवा पे बैठ गेल स तो हम ओहे हाल में भा लगले बबुआ ए माई तहरा बिना ए माई जिंदगी अधूरा जब ले नई बुला सा होई ना पूरा तहरा बिना ए माई जिंदगी अधूरा जब ले नई बुला सा होई ना पूरा जाने ला दुनिया जा हनमा धिया नमः बोरी सावधिया नमः बोरी सावनु एगो माला से स्वागत करब हम रमेश सिंह जी के तनी खड़ा हो जाए बहुत सुंदर लयदार हार्दिक स्वागत बा अभिनंदन बंदन बहित और मान सम्मान बन रहे हार्दिक स्वागत रही बड़ी लयदार बने बड़े रुपया ए माई बेटा के तोरा संदे ए माई बेटा के तोरा संदे देखावन हो भूपेंद्र भाई के हम माला दे बहुत लयदार भगवान करस की एकदम बनौले रहा बड़ा घड़ी बढ़िया यहाँ के लिखत नहीं गीत हार्दिक स्वागत बा रमेश सिंह जी भी हमरा के दिल रहे पुरस्कार एही तरी और मान सम्मान बन रहे जकरा पर माई के कृपा हो जाए एही तरी भा लगले बबुआ जौन माई 9 महीना गर्भ में रखले बड़ी जौन माई दूध पियोले बड़ी ओ माई बाप गाना नहीं खेलो गावत गाना का गावत रे सब खइब मेहरी के हाथे तो मोटा जइबो काहे मेहरी के हाथे खइब तो मोटा जइबो आ काहे माई के हाथे खइब तो टिबिया जइबो का
कालरा हो जाई का ए माई लालजी चरण में नीरा खेले बेरी बेरी आवाए माई आजू काहे कैलू बबुआ का पापा है वहां के जी जी माला बा है जाई है जा उन्हें संभाल ले के तो एजा तमाला बढ़ले बा बोले बा खाली उन्हें संभाल के खाली काम बा देखी तो माला का दुख नहीं तब एजा माला का दुख बा खाली माल फेंको माला एकदम मालो माल करा दो जी जी बाप रे बाप आज हमने के जो ना बबुआ का 27वां में आइल बनी जा जन्मोत्सव में आइल बनी जा बहुत बबुआ भाग्यशाली बड़े कि इंद्र देवता अपन पहरा दे के चली गईले आओ यह मत ठीक है रही भा लागल तलाल जी चरण में निरा खेले बेरी बेरी आवाए माई आजू काहे कैलू बड़े बड़े रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा सब कलाकार लोग के देहने पुरस्कार यही तरी मान सम्मान रवा सब का बना रहे बबुआ का पापा है यहाँ के जी जी हार्दिक हार्दिक स्वागत बा देखी तो यह तब माने हो मनकर बनी जी जी लयदारों का लयदार हार्दिक हार्दिक स्वागत ए बबुआ तलाल जी चरण में निरा अच्छा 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 प्रहलाद जी के दोस्त बानी हमरा के भी देहने पुरस्कार जी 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 जय अम्बे इलेक्ट्रॉनिक्स प्रहलाद कुमार जी मोबाइल रिपेयरिंग सेल्स एवं सर्विस एचडी वीडियोग्राफी बड़ी बड़ी रुपया दिले बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा आ वहां के मित्र के तरफ से देखी तो कैमरा वाला लोग के भी मिलता पुरस्कार यूट्यूब वाला लोग के भी मिलता पुरस्कार दे दी त एगो हेहू लइका के दे दी एगो हो लइका टुकु टुकु ताकत ओकरो के दी हां देखा तो ऐसा तो हम मनकर पटिया ना हम देखल रहे बाप रे बाप यहाँ के खुशी बा तब नु आई एरो सब बैठ जाए कि रो सब पैसा ले अच्छा कोनो बात नहीं है ई तो श्रद्धा है ई तो प्रेम है श्रद्धा बताबे न कहत नहीं बूढ़ा व्यास तू लो धर्म तू लो मदारी तू लो मालिक तू लो अभियंता जी रोरो ली हेलो भैया बैठ के प्रोग्राम देखी लोग बहुत मजा आई अभियंता जी स्टेज पर आ गए बनी रौरा लोग से हाथ जोड़ के विनम्र निहोरा बा कि बैठ के प्रोग्राम देखी लोग अभियंता जी स्टेज पर आ गए बनी कैमरा भाई तनी घुमाओ ना लाइव चलता देख ली लोग देखिए अभियंता जी आके बैठ गए बनी लेडीज आ गईली भाला गले बबुआ तगहेले बूढ़ा चा रनवा करनवा तू बताव करनवा तू बतावनु ए माई लइका के दरसन देखावनु ए माई हुणकाला तो रामदास भैया तने हुणकाला एगो माई के पछारा गाई जा हनुमान जी के जय बोलो रात भर सुमरन गई बतले बरखा चलती नचनिया वो गड़िया में बैठल बैठल पानी छोड़ताड़ी सा गरमिया में आदमी पानी ना छोड़ेला भैया तोहनी लो हंसला का तरह लोग बात हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा हां हां बाबू ओहनियों के अपनाई रह तरी से जल्दी जाई अपन सामान दिखाई दिखाओ बढ़िया से धरा बुआ है बुआ ए बढ़िया से धरा है तरी भर मुठा धरा है तरी भर मुठा धारा भर मुठा ए तरी मुठिया में धरा ना है तरी धरा है तरी तू धरा हो तू धरा बिना धरेले तू ना धरबो अभी उडेरा तने बात बजल लइका बड़े कबू के धइले नहीं खान अच्छा कोनो बात नहीं है धीरे धीरे धरबा धरे आ जाए आ जाए अच्छा
ठीक बतले इनकर ना धर बतले हुनकर धर सुतल बड़ा हैं? अच्छा ठीक है बा कोनो बात नहीं है भा लगले बबुआ तो हम का जानता नहीं भा लगले बबुआ हमनी के का जानता वाले बच्चा चलल बड़ा लो ए बबुआ कैसे कैसे भैया माई के तलाला बाहा तारा बरसो अरे मोती जो सया चरवा ए रामनी मिया हो तरवाना ए रामनी मिया हो तरवाना तो माई मोरी लावेली दरबारवा ए रामनी मिया हो तरवाना कुर्सी ले ले बनी हजामत बनावे वाला ऑपरेटर वो कुर्सी के ना चाटी लगी बक्सा में उठाओ वो कुर्सी के हटा दी अगर छोट कुर्सी हो खाए तल ले आए बात बजे घरी लकड़िया वाला कुर्सी तो नहीं सब मिलो देखी सब है जी जी वो कुर्सी के हटा दी एगो छोट कुर्सी हो खाए तो मंगा दी भा लगले बबुआ ए माई और हम लके हरवा शोभे माथ पर गजरवा ए रामनी मिया हो तरवाना एगो असाव बाजार के बगले के पहलवान जी बड़े मछू काका केने बड़े बड़ा वहां का बढ़िया वहां के डांस मारी ले सपाटो मारी ले भेटाई रहनी हम के होखी तो तनी मंच पाई माई के पचरा होता तने को हम मला से जयनाथ यादव जी जय नारायण यादव जी तनी आ जाए तो तनी मंच पर जहां भी बानी तब बाघावा वो इठल बापा जरावा हो सब हमने के लास्ट करब जब भा लागल कैसे एक ही असरवा बाटे शिकारी के पचरवा ए रामनी मिया हो तरवाना तई बुढ़ावा गावे आठो पहरवा ए रामनी मिया हो
चली जा भाई चल हनुमान जी के जय बोली जा। अभियंता जी के नंबर दिया हो, कुर्सी हटा दी, एगो दूसर मंगा दी, ऊ ना लगी। वाह, हनुमान जी कैसन देवता हैं। रुद्र देह तजनेह बसत हरते भे हनुमान। स्वयं राम जी के काम करे खातिर भोले बाबा हनुमान जी के रूप में 11वां रुद्र में आई रहे। हनुमान जी के बारे में लिखल बात जे चारों युग प्रताप तुम्हारा, हर एक युग में हर एक जगह पर हनुमान जी जो है हृदय से खोजबत हैं विद्वान बने। लेकिन भा लगल भैया, अब हे महावीर बजरंगी, बहुत टेला टेलावल होती है, महिमा जाने ला संसार आ राम जी के दूत हैं पवन कुमार। राम जी के दूत हैं पवन कुमार। भाई कहाँ बड़ा आके हो, अपन पर्दा खोल दो। अपन पर्दा पीछे वाला अपन खोल दो, पीछे वाला खोल दो। मैं पर्दा हेलो जी जी मैं खोल दो, मैं खोला भा लगल है बबुआ। ना नहरे उमरिया में भानु कलीली तीनों ये लोक में अनहर रौरा नानहरे उमरिया में भानु कलीली तीनों ये लोक में अनहर रौरा देखी देवता लोग घबरैले, देखी देवता लोग घबरैले, राम जी के दूत हैं पवन रंग भांगा कैनी रौरा लंका जरा। एक हाथ ले ले अइला पर्वत उठा, रंग भांग कैनी रौरा लंका जराई के एक हाथ ले ले आराम से देखी देवता लोग घबरैले, उस भैले निमोली राम जी के दूत हैं पवन कुमार। राम जी के दूत हैं पवन